तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो आज नवरात्रि के शुभ मुहूर्त बा। नवरात्रि के फर्स्ट दिन है 3 अक्टूबर। नवरात्रि के फर्स्ट दिन बृहस्पतिवार। तो हमरा तरफ से रउआ सबन खातिर नवरात्रि के ढेर शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई हो। माता रानी सबके खुश रखस। तो ये रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मीटर नवरात्रि नव दुर्गा विदाई स्पेशल सॉन्ग। भोजपुरी में विदाई गीत लेके आ गइल बानी, नवरात्रि देवी माई के विदाई गीत। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी रुआ के पसंद बा, गायकी कल चाहतनी और रुआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए तो रुआ सबन के निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर, चाहे कौन नया कंपोजिशन, चाहे अपना फरमाइश के हिसाब से लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद संग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे सैड सॉन्ग, चाहे छठ पूजा के गीत, चाहे दिवाली के गीत, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी मैटर लिखवा सकिले, चाहे म्यूजिक बनवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रुआ समझ से कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी और चैनल पर पहला बार बानी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लागता, पसंद आवता तो एगो प्यारा से कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर दखल कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रुआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो भक्त माई के विदाई के बेरा माई से अर्जी करते रहे, माई से आराधना करते रहे और माई से कैसे कहते रहे, देखी कौना भाव में कहते रहे, का कहते रहे। 9 दिन रहलू माई सेवका के घरवा, रखलू ओढ़ा के माई बेटा के अचारवा। ये माई कि 9 दिनवा रहलू माई सेवका के घरवा, रखलू ओढ़ा के मैया बेटा के अचारवा। 10वीं के जईबू त, 10वीं के जईबू त लोग सब तरसी, विदाई के बेरा माई लोर झर झर बरसी, विदाई के बेरा लोर झर झर बरसी, विदाई के बेरा लोर झर झर बरसी, विदाई के बेरा माई। तो उम्मीद करतनी मीटर रुआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवावल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना है, हम तहे राइटर रुआ सब उनके खाली बता सकिले, समझा सकिले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ गाना लेके, तब तक ले रुआ सबसे मती चाहब। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय माता।